जय जोहार, जय छत्तीसगढ़ संगवारी हो, स्वागत हे मोर चैनल में एक नया ब्लॉग के साथ। संगवारी हो, मैं हो गए हूँ रेडी, काबर कि गाँव जाने वाले हन हमन ह। अउ वो भी तैयार हो गए हे, मैं भी तैयार हों, हमन जात हन अपन बुआ घर। अभी का चलत हे, पीतर पाख चलत हे, त वही पीतर के नेवता में जात हन संगवारी हो अपन बुआ घर। तो चलो संगवारी हो, मैं चलत हूँ, आप मन ला मतलब दिखात हूँ, अउ आप मन ह ब्लॉग में बने रहो। तो चलो, अब हमन ह जाए बर निकलत हन, अउ वो ह बाहर दे चले गे हे, चिल्लाई किसी यहाँ किसकी है। चलो संगवारी हो, घर में कोई नहीं है, हमन खेत तरफ चले गे, ये भी गे रहो, लेकिन आगू में खेत से गाँव जाना है, इसे करके इसको लगा देता हूँ। संगवारी हो, कितना धूप है, बाप रे। अपन बांधे लगे, त अपना ब्लॉग में बने रहो संगवारी हो। चल जात हूँ संगवारी हो, हमन आ गे बुआ घर। रास्ता गाड़ी छोड़ी से कदे बोले जाबो। संगवारी हो, देखो, मैं हूँ दीदी घर अगू, अउ उती बर दे पंडाल लगे हे खाना वाना खाए बर। गाँव के मन ला बुलाही त। दीदी समोसा खात हे। ये भी खात हे, दे मोला भी। ये इतना खा रहे हैं, पूरा खा। माँ अउ दादी। लाइट दिखते नहीं है अंधियार में दादा। बने बोलत हूँ। देख ले माँ ला। देखा दे, देखा हूँ। पूरन मत देन ता। नहीं हो गया भैया। तो जाबो। संगवारी हो, ब्लॉग में बने रहो अपन हो। संगवारी हो, बुआ घर ले आ हो सिद्धि घर। ये सिद्धि हे ये दे। एमन हमा घर जाथे, त आज हमन इखर घर आ हन। एके गाँव में से मोर बुआ गाँव में भी हा। जैसे कि दिए फुलो दे, फुलो के लिए तेला फुलो दे। ले फुलो ना हो। रिद्धि कहाँ है? रिद्धि बोलथे का चुटुर चुटुर। हे रिद्धि बुला के लाबे। जा ना। जा चल के बुलाबे बेटा। बुआ घर। दीदी, मुड़ कोरा से। दीदी मन के घर घलो इसने से हो। ये भी, चला। हेलो बोल दे तो। हेलो बोल दे तो, नहीं, नोनी ताय ना है। हाँ, नोनी है, नोनी। अरे। वो तेरी जबान से क्या है? लेकिन लड़का सन दिखथे यहाँ। कैसे? हेलो बोल दे तो। नहीं कहिथे हो। हाय, ऐसे बोल, हाय। हाय बोल दे। नहीं। संगवारी हो, ब्लॉग में बने रहो। संगवारी हो, मैं यहाँ रिद्धि घर ले आए एक बार, मतलब रिद्धि घर ले आगो वापस बुआ घर अपन दोनों जन एके गाँव से, वो आधे पारा में रहिथे, तब एक घूम के आगो घर ले। अउ ये हरे सुनील, ये मन भी आए काकी साथ, मोर काकी के बेटा हरे, तो ये मन भी आए बुआ घर, सब जन आए हैं। कहाँ है तेरी मम्मी? अउ ककरो घर बैठे लगे हैं, हमन के इसने चलथे सब। जय जोहार बोल ना रे। जय जोहार संगवारी। क्या बात है सर, क्या बात है। वीडियो लेकर। बात तो सही है। संगवारी हो, देख सकते हो, शाम हो गई है, 5:30 बज गए हैं। अउ इति बर खाना वाना कंप्लीट हो गए, कुछ कुछ बचे हे, ते मन खावत हे। इति मम्मी बैठे हे, इति बुआ हा, अउ दादी हा सो हे। आहे ओमन भी बुआ घर ना। अउ ए मन हा दोनों झन हा देख मोबाइल कोचकत हे। मोबाइल में आईफोन देखत हे। हाँ, आईफोन देखत हे। मोबाइल में ले बर। आईफोन लेबे। वाह, कोई भी ले, आदमी मन तो लेथे कइसे का? बात तो सही है। जीजा सारा बैठे दोनों झन। ये केटीएम गाड़ी देखत हे। का गाड़ी? केटीएम। केटीएम ले सकथे भैया, ये तो एरोप्लेन ले सकथे सुनील हा। कैसे सुनील? मत वैसन मत कहा, छापा मारे ला जी हमन हा। संगवारी मन ला बना, रागनी। तोर संगवारी मन ला बना, वीडियो बनाए बर। सबो झन ए दे। सब घर जाने वाला रहिसे, the plan cancel. एकदम मारू बहुत हाँसथे यार। अब आती वाला देखना, एक बात बता दी। पापा बैठे। फोन लगा है। बहुत ज्यादा हंसते हैं। मैं बतात हूँ। हाथ में दाई रे, दाई वो, ए दे। दाई वो। हाँ, सब बिहार ये जग्गे दीदी है हमार घर के, एकर गाड़ी में लाइट नहीं है, त मन बक मरा नहीं। कोई सेंस है इस बात का? संगवारी हो, तो हमर भाई कहिथे कि गाड़ी में लाइट नहीं है, तो जा घरे। हमन ह सब झन रुके हन, तो मैं भी रुक गे हूँ घर में, दीदी घर, मतलब इसने रात सुबह घर जाबो। संगवारी हो, रात बहुत हो गए है। आज की वीडियो ला एंड कर दो, फिर तो अगले वीडियो में। तब तक के जय जोहार, जय छत्तीसगढ़ संगवारी हो, राधे राधे।